छत्तीसगढ़ के जम्मो खबर, किसिम किसिम के मनोरंजक कार्यक्रम अउ लाइव डिजिटल टीवी देखे बर हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झटकुन डाउनलोड करव। जय जोहार। देश भर के जम्मो खबर म फटाफट नजर दौड़ाए के, त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। भूपेश कैबिनेट के बड़का फैसला, सरकार किसान मन ले 2500 रुपया म ही बिसाही धान, पंजीयन सीमा म होइस बढ़ोतरी, मंत्री खुद रखही बाहरी राज्य मन के धान म नजर। भर्ती ल लेके आरक्षण म होइस संशोधन, 14,500 शिक्षक मन के भर्ती प्रक्रिया, एहू ल जल्द से जल्द पूरा कर लिए जाही। गजब के हे रायपुर नगर निगम, सफाई कर्मी मन ला वेतन देहे बर पइसा नइ, फेर स्वास्थ्य विभाग के अधिकारी मन बर निरीक्षण के नाव म लेवत हे किराया म कार। 35 मजदूर मन ला केएसके प्रबंधन द्वारा निकाले जाए अउ जिला प्रशासन द्वारा ए बात ला दबाए जाए ला लेके मजदूर संघ के पदाधिकारी मन राज्यपाल अनुसुईया उइके ला सौंपिन ज्ञापन। सीएम के जांजगीर प्रवास म जब मजदूर संघ के पदाधिकारी मन सीएम करा भी अपन बात रखिन, त मजदूर संघ के पदाधिकारी मन ला अनुविभागीय अधिकारी द्वारा चांपा थाना म कर दिए गए रहिस हे नजरबंद। बैगा समुदाय के शिक्षित युवक युवती मन ला रोजगार प्रदान करे खातिर अउ सरकारी स्कूल मन म शिक्षक के कमी ला पूरा करे बर राज्य सरकार ह 57 शिक्षित बैगा युवक युवती ला शाला संगवारी नियुक्त करिस। जिला पंचायत कवर्धा म आयोजित ए कार्यक्रम म कैबिनेट अउ वन मंत्री मोहम्मद अकबर ह ये चयनित शाला संगवारी बैगा युवक युवती मन ला शाला संगवारी प्रमाण पत्र वितरित करिस। ऑटो ले फटफटी चालक होगिस दुर्घटनाग्रस्त। न्यूज़ 36 के बिल्हा रिपोर्टर संजय गढ़ेवाल मौका म रहिस उपस्थित, जेन दुर्घटनाग्रस्त परमेश्वर ला 108 एम्बुलेंस म अस्पताल भेजिस। मुंगेली जिला जेल ब्रेक मामला म पुलिस ला मिले हे बड़का सफलता। भागे चार आरोपी मन म तीन फरार कैदी ला पुलिस करिस गिरफ्तार। अभी भी एक आरोपी पुलिस के गिरफ्त ले बाहिर। बलरामपुर म हॉस्टल ले घर जाए के बेरा एक नाबालिग छात्रा ले पांच लोगन मन करिन गैंग रेप। संग म रहे भाई अउ सहेली भाग के बचाइन जान। पांचों आरोपी ला पुलिस करिस गिरफ्तार। कवर्धा म जिला पंचायत के सभा कक्ष म आयोजित शाला संगवारी कार्यक्रम म कांग्रेस के महिला विधायक ला बइठे बर नइ मिलिस कुर्सी। काफी समय तक खड़े रहे के बाद कांग्रेस नेता खुद उठ के ममता ला दिहिस अपन कुर्सी। छत्तीसगढ़ निर्माण दिवस के अवसर म राष्ट्रपति छत्तीसगढ़ी भाषा म लोगन ला बधाई संदेश करे हे प्रेषित। देश के विकास अउ नव कीर्तिमान रचे बर लोगन ला दे हे शुभकामना। छत्तीसगढ़ स्थापना दिवस के अवसर म प्रदेश के मुखिया भूपेश बघेल प्रदेशवासी मन ला दिहिस बधाई। कहिस, 19 बछर पहिली आजे के दिन होए रहिस सपना साकार। इंजीनियरिंग के बाद अब डीएलएड के पढ़ाई ले घलो होइस विद्यार्थी मन के मोहभंग। एडमिशन बर चारों चरण के काउंसलिंग होइस पूरा, अभी भी हे 2000 ले ज्यादा सीट खाली। आगामी नगरीय निकाय चुनाव ल लेके भाजपा अपन तैयारी म लगाथे जोर। पार्टी कति ले निकाय बर जम्मो निर्वाचन क्षेत्र बर चुनाव प्रभारी के सूची करे गइस जारी। बिलासपुर पहुंचे प्रदेश के मुखिया छठ पूजा के कार्यक्रम म होइस शामिल, करिस अरपा मैया के आरती, कहिस अरपा ला सदा बोहात रहना हम सबो बर हे जरूरी। सरदार पटेल जयंती म जांजगीर के दौरा म पहुंचे मुख्यमंत्री वल्लभ भाई पटेल के मूर्ति के करिस लोकार्पण। लोगन ला संबोधित करत हुए चार नवा तहसील के करिस घोषणा। लगातार जागरूकता अउ कानून के बाद भी नइ होवत हे टोनही प्रताड़ना अउ अंधविश्वास म कमी। अंबिकापुर अउ गरियाबंद ले मामला आए के बाद अब सरसीवा क्षेत्र म जादू टोना के शक म पति टंगिया मार के करिस अपन पत्नी के हत्या। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक के, ब्रेक के बाद फेर लौटबो। तब तक आप मन देखत रहव आपके अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।